जी लतीफ़ नौ न्यापो प्रोग्राम सां मां वीना श्रृंगी अव्हां जी ख़िदमत में हाज़िर आहियां। अव्हां जी ख़िदमत में शाह सचल सामी ते मुनक़िद कयल आलमी लतीफ़ कॉन्फ्रेंस में दिल्ली जी ॻाईंदड़ फ़नकारा उमा लाला ऐं ॾेवन मोतियार जे आवाज़ में दुगानो पेश करे रहिया आहियूं। ॾेवन मोतियार जो मुख़्तसिर तारीफ़ ॾियणु चाहींदसि। ॾेवन मोतियार जो जनम 22 फरवरी साल 1927 ते सखर सिंध में थियो। 1957 में HMV तरफ़ां कलकत्ते में संदसि 2 गीत रिलीज़ कया विया। इन बाद अमेरिका में रिहाइश दौरान संत कबीर जे भॼननि जो LP रिलीज़ कयो वियो। इन बाद कलामनि ऐं गीतनि जूं कैसेटूं बि आयूं। सजण जी सार, रुस न राणा, सपने में साजन आयो, इहे रिलीज़ कयूं वयूं। दिल्ली सिंधी एकेडमी में KR मलकाणी जे क़यामकारीअ दौरान मां ऐं ॾेवन मोतियार सिंधी एकेडमी दिल्ली जे सलाहकार बोर्ड ते गॾु कमु कयो। ॾेवन मोतियार खे दिल्ली सिंधी एकेडमी तरफ़ां मौसीक़ी जे खेत्र में अवार्ड सां नवाज़ियो वियो। इन खां अलावा सिंधु रतन अवार्ड सां बि सम्मानित कयो वियो। ॾेवन मोतियार अटकल 20 अंग्रेज़ी मूवीज़ में सितार बि वॼाई ऐं हिकु अंग्रेज़ी फिल्म जी मौसीक़ी बि उन्हनि कंपोज़ कई। अव्हां जी ख़िदमत में ॾेवन मोतियार ऐं उमा लाला जी आवाज़ में यादगार दुगाने जी वीडियो रिकॉर्डिंग शेयर करे रहिया आहियूं।
सजण हिकु तूं न मटी रोज लोक मटियो जे मैं रुसां जे मैं रुसां तो कह कर बेसा जे याद रुठा बेसा रुसण मूल लॻे सां वक़्त पेरे पई वञे सां यार फरीदल ओ यार फरीदल जिगरी दिल पर देना ओ मत पूरी तो दिल बेसा हुजी जहान में ओ गई जाकर दुल्हनी वनो ओ जका भोत धनी आया पान दे मत गोदन भर के जा गोदन गिरव कजो मत घुटन भर जा ये घुटन छुरन कजो मत चश्मन भर जा ये चश्मन छुरन कजो मत सीने भर जा लुत्फ पसालती पुछवे बनो
मौत